गाड़ी सारा लादेच खराब होना रहिस। देख तो यार साहिल भाई, ये गाड़ी का हो गे? आओ, आओ। कतेक टाइम लाग जाही यार? ए दे, 10 मिनट लागही यार, तहाँ के बन गे। ले ना, देख जल्दी का बिगड़े। सब सामान तो रेडी हो गे, राय टूरा ला फोन लगा। ए रोशन का फोन लगाथे यार। हाँ, हेलो। हाँ, हेलो। कहाँ हस रे? हाँ, भैया के दुकान म हवं यार, गाड़ी बनवात हंव। अब तो पिकनिक नहीं जाना है? कका नया गाड़ी ले हे तेकर पिकनिक लेगथे। तुमन सामान वाला लेके चला ना, मैं आत हंव। हाँ, त सलिया डैम पहुँच जा, हमन निकलत हन। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले ना, मैं पहुँच पात फोन लगा, हाँ। सुन ना, हाँ, वही डहान ला भट्ठी होत आबे अउ दू ठो सोलेक ले आबे ना। हाँ, हाँ। अरे हाँ ना रे, गाड़ी मिलही त आए। कामा रे ना, फोन नहीं आ जा। देख मैं थी, जेला देख तेला गहेज गे हे, तो काकर गाड़ी में हम हाँ। हाँ, ले ना, मैं कछु जुगाड़ करके आत हंव। हाँ, ले चल, अभी रख त। ए, का हो गे यार करण? ए, तैं हस यार सुमित? हाँ। ये दे तोरे गाड़ी हो? हाँ। हाँ यार, तोर गाड़ी ल दे दे रहते काय? तोर भौजी मइके गे यार, ओला लेके आय रहितेंव, आधा घंटा बस लागही। अरे, गाड़ी नहीं ले दे, फिर पिकनिक जात नहीं बने। अरे यार, मोर गाड़ी ला अभी नहीं देत बनाय, ओ 1.5 घंटा लागही बनात ला। देख ते है नहीं कर मांग ले यार, मोर नहीं बने, बड़ टाइम लागही। अरे मांग ला रे, जेला देख तेला गहेज गे हे का रे, भलाई जमाना च नहीं। काय करबे यार, मोर ह बनथिस त दे देथे। ए दे यार, बन गे तोर गाड़ी ह। वो तो बन गे कहाथे, तब मैं लेके जाऊँ। मैं का बताऊँ, मोर गाड़ी निपोर। ये दोगला आदमी है। नहीं देवंव तेला नहीं देवंव, पर का बात ल घुमा। तो तहूँ ले डार ना निपोर।